श्री कृष्ण कहित हे, अगर मोर भक्ति चुप रहि के सब कुछ सुनत हे, त याद रखव, ओ चुप्पी अउ भरोसा के जवाब खुद देथे। सिरिफ एक झिन के आगू झुकव, फेर दुनिया के काकरो आगू झुकना नइ परही। अच्छा मनखे मन के संग रहव, काबर कि सुंदर कचरा ले घलो बढ़िया बादाम होथे। जेन मन तुमर सही बात के घलो गलत मतलब निकालथे, ओमन ला समझाय बर अपन समय बर्बाद झन करव। एक दिन शिकायत समय ले नइ, खुद ले होही कि सुंदर जिनगी तुमर आगू रहिस, फेर तुम दुनियादारी म उलझे रहिगे। एक बेर माफ कर देव, फेर दूसर बेर ओही मनखे ऊपर अंधा भरोसा झन करव। अपन वो मनखे ला मान देव, जेन मन तुमर पीरा ला समझथे। नइ त रद्दा म मिलइया मन घलो हालचाल पूछ लेथे। मेहनत के फल अउ समस्या के जवाब देर ले मिलथे, फेर सही मिलथे। अगर तुम दूसर मन बर भला चाहत, त ओही भलाई एक दिन तुमर जिनगी म लहुट के आही। टूटे भरोसा, टूटे दिल, टूटे नींद अउ टूटे उम्मीद सबले जियादा दुख देथे। इच्छा पूरी नइ होवय त गुस्सा बढ़थे, अउ पूरी हो जावय त लोभ बढ़थे। एखर सेती हर हालत म धीरज बनाय रखव। मदद लेइया त सब झिन मिल जाथे, फेर जब तुम्हें मदद के जरूरत होथे, त मदद करइया कम दिखथे। श्री कृष्ण कहित हे, अच्छा करम करव अउ भूल जावव, समय आही त ओकर फल जरूर मिलही। आरी के धार तेज होथे, फेर पेड़ ला नइ काटे, कुल्हाड़ी काटथे। ओइसने मनखे अपन काबिलियत ले महान बनथे, दूसर संग तुलना ले नइ। मुसीबत भारी थैला जइसन होथे, देखहू त भारी लागही, उठाहू त हल्का हो जाही। जब परमात्मा तुमसे प्रेम करथे, त तुमर बर ओही करथे जेन तुमर हित म होथे। ओ मनखे मन ला दूर कर देथे जेन तुमर लायक नइ होवय। अपन समस्या काकरो संग जादा झन बांट, काबर कि जियादातर मनखे परवाह नइ करय, अउ कुछ झिन खुश हो जाथे। अगर कोनो तुमर कीमत नइ समझे, त निराश झन होवव। कबाड़ी वाला घलो हीरा के कीमत नइ जानय। मौन अउ मुस्कान दुनों बहुत ताकतवर हथियार हवय। मौन कई समस्या के हल देथे, अउ मुस्कान कई समस्या ले बचाथे। मनखे अइसनेच नइ बदलय, जिनगी के कुछ हालत ओला बदल देथे। जिनगी एक बेर नइ मिलय, मौत एक बेर मिलथे, जिनगी त रोज नवा मौका देथे। जेन मन तुमर बुराई करथे, ओमन के बात ऊपर जादा ध्यान झन देव। धोखा सिरिफ धोखा देना नइ होय, अपनापन के नाटक करना घलो बड़े धोखा आय। हिम्मत झन हारव, आगे बढ़ो। जेन मन कहिन कि तुमसे नइ होही, ओमन ला करके दिखावव। कोनो रिश्ता अपन मर्जी ले नइ जुड़य, ऊपर वाला पहिली सब तय करके रखथे। कई झिन बिना सोचे समझे बोल देथे, फेर सुनइया ऊपर का बीतथे, एला नइ सोचय। जिनगी जिए बर मौन जरूरी हे, फेर जब मर्यादा ऊपर चोट पहुंचे, त आवाज उठाना घलो जरूरी हो जाथे। माँ खराब हो जावय त ठीक हो सकत हे, फेर खराब बोली गे सब फेर नइ सुधरय। काकरो धोखा देना एक करजा आय, जेन एक दिन लहुट के जरूर आथे। जेन मनखे म सहन करे के ताकत होथे, ओकर मुकाबला कोनो नइ कर सकय। लड़े के ताकत त सब म होथे, फेर रिश्ता निभाय के बुद्धि सब म नइ होय। जिनगी म ईमानदारी अउ संस्कार सबले बड़े धन आय। जेन मन तुमर जज्बात के कदर नइ करय, ओमन ला अलविदा कहे म कोनो बुराई नइ हे। संभाल के रखे गे चीज अउ ध्यान ले सुने गे बात कमे नइ आंके जाथे। बस खुद ऊपर भरोसा रखव, बाकी सब समय देख लेही। घमंड ले कई रिश्ता टूट जाथे। हर गलती के कारण गलती नइ होय, कई बेर शंका घलो होथे। चरित्र के सबूत नइ होय, चरित्र व्यवहार ले दिखथे। मौन ले बढ़िया कोनो साधन नइ, अउ शब्द ले तीखा कोनो बाण नइ। हर कोनो ला अपन राज झन बतावव, काबर कि आज जेन तुमर संग हे, वो कल तुमर खिलाफ घलो हो सकत हे। जेन मन अपन मन ला काबू म रख लेथे, ओकर सफलता ला कोनो रोक नइ सके। दिल ले जेन बात दी जा सकत हे, वो हाथ ले नइ दी जा सके। जेन बात मन ले कहे जा सकत हे, वो शब्द ले नइ कहे जा सके। जेन रिश्ता मन खराब समय म तुमर संग खड़े रहेन, ओमन के कदर समय ले घलो जियादा करव। श्री कृष्ण कहित हे, जेन मनखे अच्छा विचार अउ अच्छा संस्कार ला अपनाथे, ओला हाथ म माला धरना जरूरी नइ होय। जब समय न्याय करथे, त गवाह के जरूरत नइ परय। माफी मांगे वाला हर बेर गलत नइ होय। कई झिन रिश्ता बचाय बर खुद झुक जाथे। अर्जुन 10 लाख सेना छोड़ के श्री कृष्ण ला चुने रहिस, ए भरोसा के सबले बढ़िया उदाहरण आय। भरोसा जरूरी हे, फेर भरोसा संग सावधानी घलो जरूरी हे, काबर कि कई बेर अपन दांत घलो अपन जीभ ला काट देथे। जइसे भोजन के उपवास करथन, ओइसने लोभ, क्रोध अउ गंदा विचार के घलो उपवास करव। ओ मनखे मन ऊपर ध्यान झन देवव, जेन तुमर पीठ पाछू तुमर निंदा करथे। एखर सीधा मतलब ए हे कि तुम ओमन ले आगू हवव। कई झिन तुमला छोटी-छोटी बात म छोड़ देथे। श्री कृष्ण कहिथे, थोड़ेच प्रार्थना ले घलो तुमर हाथ नइ, किस्मत बदल सकत हे। दरिया बन के काकरो डुबोय ले बढ़िया हे, जरिया बन के काकरो बचा लेवव। ईश्वर के प्रेम म खो जावव, दुनिया के माया म नइ। जेन मनखे दूसर मन ला आगू बढ़ाथे, ओ खुद घलो आगू बढ़थे। जेन दूसर मन ला दबाथे, ओ कभू आगू नइ बढ़ सके। बोले ले पहिली सोच लेवव, काबर कि बोले गे बात फेर वापस नइ आन्य। अगर जिनगी म आगू बढ़ना हे, त बड़े सोच रखव। जियादातर मनखे के बात मन हिम्मत गिराय वाली होथे। अगर तुमर कोनो दुश्मन नइ हे, त एखर मतलब ए नइ कि तुम सही हवव। कई बेर जिहां बोलना जरूरी रहिथे, ओके चुप रहि जाथन। प्रेम अपन जरूरत पूरा करे बर नइ होय। प्रेम एक दूसर के सुख दुख ला समझे बर होथे। कमी के एहसास नइ होय त गंगा तीर म घलो भीड़ नइ लगतिस। श्री कृष्ण कहिथे, अगर खराब समय ले गुजरत हवव, त घबरावव झन। तुम टूटत नइ हवव, निखरत हवव। अगर जिनगी म सुकून चाहत, त लोगन के बात ला दिल ले लगाना छोड़ देवव। जिनगी आगू बढ़े के नाम आय, रुक जाय के नइ। अगर कोनो सलाह मांगय, त सलाह संग मदद घलो करव। काबर कि सलाह गलत हो सकत हे, फेर सच्चा साथ गलत नइ होय। अगर कोनो तुमसे कुछ मांगय, त बने त दे देवव। काबर कि ऊपर वाला तुमला देय मन म रखे हे, मांगेय मन म नइ। इंसान के असली पहचान तब चमकथे, जब वो अपन मनखे मन ले चोट खाथे अउ फेर घलो मजबूत रहिथे। हर मनखे के जिनगी म समस्या होथे, फेर सबले बड़ी समस्या ए होथे कि मनखे अपन आप ला समस्या समझ लेथे। लोग कहिथे कि औरत के अपन घर नइ होय, फेर सच ए हे कि औरत बिना घर, घर नइ होय। सही दिशा अउ सही समय के समझ नइ होय, त डूबत सूरज घलो खराब लगथे। गिरगिट माहौल देख के रंग बदलथे, फेर मनखे हालत देख के रंग बदल देथे। दुनिया के सबले भाग्यशाली मनखे वो आय, जेन करा भोजन संग भूख, बिस्तर संग नींद अउ धन संग धर्म होय। ओ मनखे ले हमेशा दूरी बनाए रखव, जेन ला अपन गलती के एहसास नइ होय। दोस्त मन, अगर ये विचार पसंद आइस होय, त वीडियो ला लाइक अउ शेयर जरूर करव। अइसनेच जिनगी बदले वाला विचार बर चैनल ला सब्सक्राइब करव। फेर मिलबो एक नवा ज्ञानवर्धक वीडियो संग।